अमित भैया अब बबुआ के तीनों मौसी तीनों के बबुआ के तीनों मौसी तीनों के बबुआ के तीनों मौसी लेकिन बबुआ के 3 गो मौसी ना 5 गो लोग पांचों मौसी का समझे क्रिकेट टीम का हां बड़की मौसी हाफ बैक से खेलती सलवार की होई देखो करिया समीज सलवार की होई देखो करिया समीज सलवार की होई देखो बोलती बढ़िया जब गली कवले जिया हो गली कवले जिया हो गली कवले जिया हो गली कवले जिया हमार छोटे बाबा कहले कहले हो एरी हो भाई भाई देखो रानी बाबा कहले हाय हाय कि भाई देखो रानी बाबा कहले हाय हाय कि भाई देखो रानी बाबा सच सलवा भाई देखो ना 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 अभी मंच में खाती वही ना अभी हम अमित भैया सोनू भैया के तरफ से बनी हां भाई जकरा जे बोलैले बकरा तरफ से ई बताई मौसियो बालों का बड़कियो मम्मी बालों माने हमार सोनूए भैया अमिते भैया के घर के सब लोग पसंद आई रहे ना हां भाई ये लोग बाजी लेकिन मार ले लेबे ना छोटे बाबा हां भाई हम साक्षी बने पढ़ लेबा कर ली कॉलेज के बाद हम नॉलेज होता है कमल बड़ाई कर ली छिहत्तरों